भी आए हो ग्राम सभा में, कका, काकी, मौसा, मौसी, फूफू, फाफा, जम्मो झन से निवेदन हे, जौन जौन आवेदन लाए हो, चाहे प्रधानमंत्री आवास होय, निराश्रित पेंशन, वृद्धा पेंशन की छेरी खोली, तत्काल आवेदन जमा करो, बारी बारी से निर्णय करबो, देना हे कि नहीं देना हे, ना जी? हाँ, हाँ, हाँ। जल्दी जमा करवा। फट ले। अरे, ये कोतवाल ह जमा कर कथे, मैं जब हम धर लटके हूँ देखे, एक झन लइका ला लक्कड़ धक्कड़ लिखवा हूँ, अउ ये दे भुला गे का गा? हाँ, ये दे, हावे, हावे, हावे। ये पटेल। हाँ। ये दे, पढ़ दे तो दादा। का हर गा? ये आवेदन हे, एक झन लइका लिखवा हूँ। कब लिखवा रे? आज बिहनिया। अच्छा, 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 अच्छा। हाँ। एक आवेदन आज मैं पढ़ूँ, तुमन पढ़ू। त धरेस का जी? हाँ। अरे पढ़ ना जी, सुन लेथन। चल, पढ़, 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 ना। हाँ। पढ़ दे, पढ़ दे। प्रति श्रीमान सरपंच महोदय, ग्राम पंचायत बड़भूम। रा, रा। आक मात्रा तोर ददा ह। अरे छोटे छोटे बात ल कथस। का छोटे छोटे बात हे? मात्रा म संसार चलत हे, बात करथस। संसार लिखाय बीच के सक मात्रा ल हटा दे तो ससर नहीं होही। अरे हो, कर दीजिए, हो, हो। हाँ। फिर से पढ़त हो ना? हाँ, तरीका पढ़ दे, पढ़ दे। प्रति श्रीमान सरपंच महोदया। हाँ।